हे पानी का हे। जय हो गंगा मैया। अउ आप मन जानत हो 400 फीट गहरा हे, अभी पानी भरा हे फिलहाल। अउ 250 ना जी, 25, 250 फीट में हमर उतरे। संगवारी हो, अभी 1 बजे में 2 मिनट बाकी हे। मैं आवत हूँ मंडी ले अउ फोन वगैरह करके आरो ले हूँ कि का हे, कैसे हे, चलिस ते नहीं, ऐसे कहिके। तो जब से मन ह बनाए हे ना, तब से लाइन ह बंद हे। तो अभी फिलहाल टेम्परेली ये दे जोड़ के रखे हे, काहे के पहले चेक करना हे का हे, ओखर बाद पता चलही। अउ ये मन मुँहू ल उती काबर कर दिस यार? मुँहू ल इती करना रहिस मोर ख्याल से, मोर डाहन जेती मैं खड़े हूँ ना, काहे कि पाइप अगर लेगना हे बने बने चल गे त इती बर होही, अउ उती बर बीचों बीच गिरही धान में तो दिक्कत होही। चलो जेन हे वो तो बन जही। तो अभी लाइट नहीं हे, लाइट आतिस त। तो ये हे संगवारी हो, अधूरा छोड़ के गे रहे हूँ, अगरबत्ती जलत हे, दवाई वगैरह बंधा गे हे, बाकी सामान मन ए दे हवय फिलहाल। तो ठीक, आप मन तो जानत हो अभी सिर्फ चेकिंग होवत हे, स्टार्टर वगैरह नहीं लगाए हन। चेक करथन का हे, का हे, कैसे होवत हे, पानी का हे। जय हो गंगा मैया। गर्मी के सीजन में आप मन देखे हो, जब चालू करे ना तो पहली भी यही निकलत रहिस हे। अउ अभी देखथन कतका देर चलथे, का हे, का हे। गर्मी के सीजन में जब बोर खोदाए के बाद चालू करेन तो 5 मिनट चले, 10 मिनट चले, फिर डाउन हो जाए, कम हो जाए। तो अभी तो हमर यहाँ वाजिब बात करबो तो बरसात अभी चालू नहीं होए हे। तो बरसात चालू होही तब फाइनल बताबो आप मन ला कैसे चलत, का चलत। रुक ना बेटा, अभी कुछ मत कर। अभी 5 मिनट हो गए संगवारी हो। अउ आप मन जानत हो 400 फीट गहरा हे, अभी पानी भरा हे फिलहाल। अउ 250 ना जी, 25, 250 फीट में हमर उतरे हे बोर। अब ओतका सिरा लिही ना, तब असली पता चलही। देखथन कब तक का हे, कैसे हे। 5-8 के मोटर हे, पहली बता देथन आप मन ला, 5 एचपी के अउ 8 स्टेज के। अउ एखर कारण ना सब कोई परेशान हन। महू हा आज आ गेंव मंडी ले, बाबू मामन तक बैठे हे, अरे लइका तक स्कूल नहीं गए। देखो ही ही सरहू, किस्मते खराब हे संगवारी हो, चलत रहिस हे, लाइन गोल हो गए। तो आवाज सुनाथन आप मन ला। ये दे, सुनावत होही त नहीं ते। का यार, लाइट तो कम से कम आधा घंटा चलतिस। फिर से आगे संगवारी हो लाइन हा, अब फिर से चालू हो गए। देखथन कतका मिनट चलही, का चलही, का हे। तपस्या हे दिन भर। लगभग 10 से 12 मिनट चले के बाद ना संगवारी हो, डाउन हो गए पानी के लेवल। आप मन देख सकते हो, पथरा तक फेंकावत रहिस हे, अउ अभी थोड़ा से कम हो गए हे, अउ चलत भाई। तो मोर यही राय रही, जैसे कि भी होए, जैसे कि भी होए, आधा घंटा भी चली ना, तो बंद मत होवय, चलत रहय थोड़ा बहुत करके। काबर कि जेन मेन बरसात हे ना, अभी तो हमर डाहन बरसाते नहीं होए ज़्यादा, पानी नहीं गिरे हे। अउ सियान मन के कहना है कि बरसात में तोर काम चल जही, बरसात में तोर काम चल जही। धार, जैसे कि गर्मी के दिन में मोटर लगाए रहेन त धार तोड़ दे, बंद चालू होवय, वैसे मत होवय। तो अतके उम्मीद हे, अउ ये हे कि पानी अभी अउ कम होही। अभी 10 मिनट चले, 10-12 मिनट, अउ डाउन होवत पानी धीरे धीरे। तो देखथन का रही आखिरी रिजल्ट, बताबो आप मन ला। संगवारी हो, सेम उहीच प्रोसेस चालू हे, जैसे 4-6 महीना पहली होवत रहिस ना, वही प्रोसेस चालू हे, फिर से बंद हो गए अउ नहीं होही सक्सेस। अगर ये बंद होवत ना, मतलब सक्सेस नहीं होवय। ये देखो, अगर बंद नहीं होती, चलत रहितिस ना थोड़ा बहुत, तो उम्मीद रहिस हे। काय जतका भरे रहिस ना पानी, वो हा पापा, देख तो ओदे में ला। जतका भरे पानी रहिस वो सिरा गे। पापा, देख तो ओदे में ला पानी थोड़ा। हाँ ना बेटा, पानी निकलत हे, ठीक है। तो अब का कर सकथन, या तो पाइप अउ डाल के देखे जाही जी मिस्त्री साहब, अउ पाइप डाल के देखे जाही। पाइप डाल के डाल देबे तब नहीं आए। नहीं आए ना? ऊपर के ना धारी जेन गिरत हे। छकला गिरत। नहीं हे, फिर से हो गए 60-70 हजार रुपया खर्चा। अउ समझे नहीं घर के मन, घर के मन परेशान कर दिस, लगाओ लगाओ कहिके। ये हे संगवारी हो, फाइनल रिजल्ट बता देन। अब एमे अउ कुछ नहीं है लुकाए छुपाए ये करे वाला। अउ आप मन जानत हो, मैं फिर से कमेंट आही, फिर से खिसियाहू आप मन। एक भैया त किते रहिस हे कि पैसा ज़्यादा हो गए हे, बोलत हन त समझ नहीं आते, 1 के 1.5 के लगा कहिके, अउ 5 के मोटर ला ले हस, ऐसे वैसे खिसियावत रहिस। तो बात सही है, अउ वही बात है, लालच है। काबर कि चार झन आदमी ह गोठियावा, ऐसे है वैसे है, आ जही बरसात में चल जही, तो चार झन के सुनेन अउ बने सुन डरेन भाई ये दे। अउ तो इंतजार करथन, मेन बरसात बाकी है 1 से 2 महीना, तो का होथे। तो आज के वीडियो ला बस, अउ ज़्यादा नहीं गोठियावन, अब गोठियाए के मने नहीं लगत भाई मोर, काबर कि मैं ये हाल चाल ला देखत हूँ तो फेर रही थोड़ा से, तो अतका पर्याप्त नहीं है संगवारी हो, आप मन जानत हो। मोला लगथे नीचे पानी ओगरा आवत हे, तो चढ़े पानी। ओगरा पानी नीचे। तो फाइनल डिसीजन संगवारी हो, ये लेवत हन हमन हा कि कल अउ पाँच पाइप मतलब डालना है। अभी 250 फीट में उतरे हे, पाँच पाइप अउ डालबो, 300 फीट में हो जाही ना जी। अउ ओखर बाद अभी उल्टा करे भैया, फेस ल ना, हाँ। फेस ल उल्टा करे हे, धार ह कम आवत हे। अउ देखथन, इसन में अतकेपन भी चलही त कतेक देर चलही, एला देखथन। अब वो सीधा में नहीं चलत त उल्टा में का चलही, यही वाला सवाल हे। मगर देखथन, ट्राई करे में का हे, काबर कि सीधा वाला में भक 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 फेंक देथे पानी ह। अउ मेन बात ये हे संगवारी हो कि लाइट अभी फिर 10 मिनट चलथे, तहां लाइट बंद हो जाथे यार, आधा ओखर मारे परेशान हन हमन। तो उल्टा करे हे अउ फाइनल तो बता देन आप मन ला कि कल पांच पाइप अउ उतारना हे। अउ आप मन के का राय हे, का सुझाव हे? अउ गाली दुहू तेनो सुनबो भाई, आप मन के तो चहेता हरन, आप मन सपोर्ट करथो, आप मन हमर फैमिली हरो, तो ओतका सुनबो। काबर कि आप मन समझाए हो, आप मन के बात नहीं माने हन, काबर कि कुछ कुछ बात हे जेन सियान मन ह तको हे जानत हो दे, सियान मन परेशान कर दे रहिस हे कि लगा लगा लगा, तो ओखरो बात ला काट नहीं सकन। तो विदा लेवंव आप मन से कि एला देखावंव कि उल्टा लगाए में कतका देर चलथे, उल्टा लगाए में कतका देर चलथे, उहू ला आप मन ला बता देथंव। हमर मन के फाइनल रिजल्ट 20 से 25 मिनट हो गे। उल्टा फेस डालेस ना जी, उल्टा फेस में ना पानी हे, ये दे, ये देख सकथव, अतका चलत हे, ना धार टूटे हे, ना बंद होए हे। तो 1 मिनट अउ तीर ले आप मन ला जाके देखा सकथव। ये देखो, ये तो स्पष्ट हे, जेन हे तेन सामने हे। तो आप मन अब सुझाव देवा, का करना हे, कैसे हे, अउ आप मन के सुझाव देवत ले शायद पाँच ठन तो उतार डरबो, पाँच पाइप अउ उतारबो, उल्टा ये चलाना ठीक हे त नहीं हे। अउ बरसात बचे भाई, भरे बरसात ह बचे अभी, तो का होही। तो मिलथन आप मन ला नया ब्लॉग में, नया खबर के साथ, नया वीडियो में। पांच पाइप डाले के बाद का हे, कैसे हे, भूख लगत हे, सुबह खाए हन, मंडी लाए हन, खाए नहीं हन, तो चलथन। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।